శ్రీ రాజరాజేశ్వరి అష్టకం ఇప్పుడు మీకు నేను పాడ వినిపిస్తున్నాను అంబా సాంభవి చంద్ర పన్నా పుమా పార్వతీ కాళీ హైమావతి శివా త్రినయని కాత్యాయనీ భైరవి సావిత్రి నవయౌవన శుభకరి సామ్రాజలక్ష్మీ ప్రదా चित्रूपी परदेवता भगवती श्रीराजराजेश्वरी अम्बामोहिनी देवता त्रिभुवनी आनन्दसन्दायिनी वाणी पल्लववाणी वेणुमुरली गानप्रियालोलिनी कल्याणी उडुराजबिम्बवदना धूम्राक्षसंहारिणी चिद्रूपी परदेवता भगवती श्रीराजराजेश्वरी अम्बानूपुररत्नकङ्कणधरी केयूरहारावळी वैजयंती लहरी ग्रेवेय ग्रैवेयवैराजिता वीणा कर वीरासना संस्थिता परदेवता भगवती श्रीराजराजेश्वरी भगला ज्वालामुखी वैष्णवी ब्रह्मणि त्रिपुरान्तकी सुरनुता दीदीप्यमानोज्वला चामुण्डाश्रितरक्षपोषजननी दाक्षायणी वल्लभा परदेवता भगवती श्रीराजराजेश्वरी अम्बासूलधनुकुसाङ्कुशधरी अर्देन्दुबिम्बाधरी वाराहि मधुकैटभप्रसमनि वाणीरमा सेविताः मल्लाध्यासुरमोकदैत्यदमनि माहेश्वरी अम्बिका चित्रूपी परदेवता भगवती श्रीराजराजेश्वरी अम्बा आर्या विसंशोभिता गायत्री प्रणवाक्षरामृतरस पूर्णानुसन्धिकृता ओङ्कारी विनुता सुराचितपदा चित्रूपी परदेवता भगवती श्रीराजराजेश्वरी अम्बा स्वतः आर्या महादेवता या पी पी कांत जननी या वैजगन्मोहिनी या पञ्चप्रणवादिरेफजननी या चित्कलामालिनी चित्रूपी परदेवता भगवती श्रीराजराजेश्वरी अम्बा पालितभक्तराजरनि सम् यः पठेत् अम्बालोककटाक्षवीक्षलललिता ऐश्वर्यमव्याहतम् अम्बा पावनमन्त्रराजपटनादन्ति समोक्षप्रदा चित्रोऽपि परदेवता भगवती श्रीराजराजेश्वरी చిత్రూ పరదేవత భగవతి శ్రీరాజ రాజేశ్వరి శ్రీ రాజరాజేశ్వరి అష్టకం మీ అందరికీ బాగా నచ్చినట్లయితే ఈ వీడియోని తప్పకుండా లైక్ చేయండి అలాగే షేర్ చేయండి అలాగే లాన్యస్ లెస్టైల్ ఛానల్ని సబ్స్క్రైబ్ చేయడం మాత్రం మీరు మర్చిపోకండి అలాగే ఎన్నో మంచి మంచి డివోషనల్ వీడియోస్ కోసం ఇంకా ఇంకా మంచి మంచి వీడియోస్ కోసం తప్పకుండా లాన్యస్ లెస్టైల్ ఛానల్ని ఎప్పటికప్పుడు వాచ్ చేస్తూనే ఉండండి మరో మంచి వీడియోతో కలుస్తాను అలాగే ఇప్పటిదాకా మీరు లావణ్యాస్ లైఫ్ స్టైల్ ఛానల్ని సబ్స్క్రైబ్ చేసుకుని ఉండకపోతే సబ్స్క్రైబ్ చేయడం మాత్రం మీరు మర్చిపోకండి మరో మంచి వీడియోతో కలుస్తాను కీప్ ఆన్ వాచింగ్ లావణ్యాస్ లైఫ్ స్టైల్